विलियम गाड़ी का जो बैक गियर में जो बैक रिवर्स करने का टाइम पे देखिए आपका बैक हॉर्न नहीं बजता होगा कि और बैक लाइट नहीं जलता होगा, रिवर्स गियर का लाइट नहीं जलता होगा। और ଏଇଟା ଗୋଟେ ସରିଯାଇଛି ଏ ସୁଇଚର ଟାଇଟ୍ ନେଉନି ଲେଫ୍ଟ ଉଠୁନି ଏଟାର ବ୍ୟାକ୍ ହର୍ନ ବାଜୁନି ଏଟା ଇଏ କଲେ ଏ ସୁଇଚଟା ଆଣିବ ଆଉ।